Yeah, boy. Dhiru भाई। हाँ भाई। फरवरी आ गे। हाँ। 7 तारीख ले वैलेंटाइन डे। ठीक है। हाँ तो? अरे भाई, अच्छा है कि हमन मन लड़की नो हरन। नहीं तो? अरे भाई, कोई हमन मन ला गुलाब फूल, चॉकलेट, टेडी बियर दे के 14 फरवरी के कोनो खेत खार में लेग के पेलथिन नहीं ते। हाँ यार, सही कहाथस। अउ ते तो एक कनी हौसी अउ हदरहा लालची टाइप के आदमी हस। अबे साले। कहाँ इसने हौसी असन हरों। अबे साले, वो दिन तोला रोहन ह चल बे, ऐसे इशारा करिस, पिए जाबो, भाग गे रे ओकर करा। त वो तो दारू घरे ना बे, टूरी रहिले थोड़ी न पीथों मैं दारू। हाँ। त अच्छा। अच्छा है भाई, टूरी नहीं हो, नहीं ते हमन मन ला घलो पेलत रहतिस ना। चला जा भोसड़ी के। यार। ते तो दू तीन झन सन होए रहथिन साले। हाँ, लेकिन पैसा लेथे, फोकट में तो लेथे। बैगन। पैसा तो मैं घला फुल लेथों भाई। हाँ, टेडी बियर बड़े वाला, चॉकलेट दे बड़े वाला कथे। ये दोगला आदमी है। भले दे देथों गा एक दू ट्रिप। एक हिसाब से देखा जाए तो लालची छरस है। चल बे। अउ का झांट।